अजी भाई कहत रही कि हम डकडरी में लिया जाता नहीं आई जंगल झाड़ में हमरा के लिया के अरे तू चला ना बस बस हेजे डॉक्टरिया बा जे गांव के नु डॉक्टर हम लोग। अरे ई कौन डकडरी बटुए जी में जंगल झाड़ में? अरे तू चला ना भैया तू चल देखिए डॉक्टर बाड़न। तो ठीक बा चलते नु। बाबा बाबा चलो। हां गुरुजी अछत लाओ। असल नहीं मसान लाओ। मसानो अली या छत ले ली। बोल क्या है भाई? बोल रहा था यही आगे में झोंक दे। बोल बोल ना बोला बोल ना बोला काहे ना बोलबे? ना बोला तोरा सुन बाबा ओझा के ढेर देख ले वाली। ढेर देखले बड़े। हाँ है ना हमरो के देख देख हमरो के तोरा के यही में झोंक दे समझ ले। ए जी रुकी ना। ये इतना बड़ा जंगल पूरा चारों टाइप मतलब जंगल टाइप भाई इधर कहाँ लेके जाती नहीं? अरे वही जंगलवा में बाबा बानी खूब बढ़िया देखिला। अरे कहर अब जो राती में बारात रू उ बाबा ठीक कर दिहन। चला अब आजकल के बाबा ढोंगी भी हो ना कौन। अरे उ बाबा सही कर दिहन। तू आवा हमारा पीछे। ठीक बा चल। बाबा बाबा ई रात भर बारातड़ी अक बक करतड़ी बाबा तनी देखी तनी। बोल आगे बोल। बाबा बाबा बोल आगे बोल। कहा नो जब हम 12 बजे ला रात के नु जैसे हमर आंख बंद होवेला ना तो सामने बहुत बड़ा एक आदमी खड़ा हो जाला। ओकरा के देख के ना हमरा के बहुत डर लगेला। अब पता अजीब टाइप लगेला जैसे कि कभी गला दबावता जैसे मतलब बहुत डर लगेला ओकरा के देख के। आदमी 12 बजे रात के? हाँ। बोल घर के है कि बाहर के? ए बाबा अगर हम इतने जन की तरह हुआ पास कोशिश करे। ए गुरुजी घर के मुहल्ला के लागता। आ जाना तनी बाबा 6 साल शादी होइला हो गइल आज तक ले हमर गोदो ना भराइल। पता ना केकर नजर लग गइल बा। हम तो सुनले बानी कि बहुते जग जनते बाबा बानी ऐसा कुछ करी ना कि हमर गोद भी भरा जा और ई सब से मतलब वो छुटकारा भी पा जाई। सब होई समय समय पर सब होई। बाबा बाबा देखी ले बन जिंदा मुर्गा आई दारू जो मगरे कुले बनी असो तो कुले में बाबा हमारा उधार करी बाबा। चला हां गुरुजी ले जाकर रख दो उन्हें। चल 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 एबा कहिए तोरे खोजत रही चल। ए बाबा औसत ले ली मगले रही। चला हां गुरुजी दादा बैठा। चल बोल। बोल क्या है? ना बोलम ना बोलबे? ना बोलम क्यों ना बोलबे? ना बोलम बोल ना बोलम बोल। ना बोलम कहाँ रे?
हम बैठे थे पे पेशाब का एक सा पेशाब कइला सा हाँ। कहाँ बैठा रहत रे? हमारी तो बैठे रही आरी तो हाँ खेत रखावस रह। हाँ चल ना जाइब ना जीबे। ना जाइब हमें जाके बहुत दिन से धैले बनी अबे एक ना छोड़म कितना दिन से रे? हे दिन से ठीक बा देखा ताई तू कैसे नहीं खा जात। चल ले हाथ में ना ले ले। ना ले लेना तो गुरुजी भसम कर दिए यही में ले धत। घर तक ना रे गुरुजी एकरा को खाड़ी तो ये तो ना मानी खाड़ी रखे ऐसे ना मन में तोरा के बकवावे के पड़ी बुझा गई। ना छोड़ब ना छोड़ब ना छोड़बे ना छोड़ब तोरा छोड़ा ही के बा। ना छोड़ब बिना रख ले ले ना जाइब ना जीबे। ना जाइब देखिए लेम कि कौन हॉस्पिटल बटुए कौन ना हमहू एबारे देखिए ले। अरे देखो ना भाई हम अरे हम झूठ बोल कर बनी हम अच्छा तो चली ठीके बटुए चल कौन और हॉस्पिटल में हमरा के ले चलो तनी। अहो तू तो कहत रह कि हम बड़ हॉस्पिटल में लेके जातनी आई हेजा लेके आ गइल बा। अरे यो हॉस्पिटल है अरे ई कौन हॉस्पिटल हो? ई देखो जब जहाँ डॉक्टर काम ना करेला हाँ। वो यही हॉस्पिटल में ठीक होला। अरे हमरा बड़ी डर लगत टुए अरे हम कौन बानी नु हॉस्पिटल में लेके आइल बा? अरे हम बानी नु ड्रामा तहर नौटंकी ना छूटी बोल जल्दी। बोल आगे बोल। बाबा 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 बोल। बाबा हम 3 महीने से परेशान बानी बाबा जननी हमारा दुख के निवारण करी। बोल आगे बोल। हम राउर बड़ी नाम सुन ले बानी कैसे कैसे पूछत पूछत रहुआ फिर आइल बानी हम बाबा हमारा के निवारण करी। बोल। बाबा हम सब लाइल बनी सामग्री राउर जवन जवन लागेला अच्छा तो सब लेके आइल बनी लेकिन हमारा दुख के निवारण करी बाबा। हाँ तोरा दुख के कारण ई औरत भी है औरत। बाबा रुआ तो हम तरियामी बनी बिना हमारा बतैले सब कुछ जान गनी बाबा। बोल आगे बोल। बोल। अरे अखिया दे दीपा वारवा दे दीन जरिया दे दीजिए गुरु जी ओहो हाँ भाई ओहो ओहो बैठ। अरे बोल पावर लगे। पावर हाँ। क्या करी गुरुजी परेशान करे खातिर। हमारा परेशान कुछ नहीं करे लौकत नहीं खेलो को ना नाखड़ा नत कर नाखड़ा नत कर। बोल लगे आदमी लौकत नहीं खे ना जीबे। ना जाइब केकरा सामने बैठा के पहले देख ले पहले केकरा सामने बैठा चार दे भाई में। रखिया दे दीन जहरिया दे दिया गुरु जी हाँ, बहुत चनाक बड़े बहुत चनाक बड़े। बुझ गई नी चल चल जा दे। बोल। ना बोलो ना छोड़ो बेगरा के देखा तनी तू कैसे ना छोड़ लो। ना छोड़ो चला। हाँ गुरुजी चल शराब दे। रुक जाए ए गुरुजी पिए खातिर छोड़ दिए ना तन मनी ना ना थोड़ा सा दीजिए। थोड़ा सा नो ठीक है चल चल अतना बाज कुल ढेर हो गल हमरा खातिर गुरुजी खातिर। चल जा दे। त्रिकाल बाबा की त्रिकाल बाबा की त्रिकाल बाबा की देख रहलू कतना बढ़िया बाबा बनी। ए बाबा बाबा बोल। बाबा बोल आगे बोल। कह तनी नु कि 6 साल हो गइल हमर शादी होइला लेकिन आज तक हमर गोद ना भराइल।
कोनो उपाय बताई कि मतलब एगो लड़का बच्चा हो जी तो ठीक रही नु। लोग गांव घर के ताना मारे ना तो अच्छा ना लगेला नु। चल चलाओ तोर कान फूक दी। ई का कहतनी बाबा हमरा से ना होइए जब बहुते लोग बाना। चल बैठ हुआ, चल ले। अच्छा ले, चल बैठ यहाँ, चल चल यहाँ बैठ। बोल। बोल क्या है? झोटा खोल, झोटा खोल, झोटा खोल। बोल क्या हवे? हम जीन हनी रे। जीन हवे? हाँ काहे परेशान कर दे रे? हम एकरा के ना छोड़ब, हम एकरा से शादी कइले बानी, हमार बहुत पसंद भी है। शादी कइले बड़े? हाँ को तारीख के रे? ओ सही सही बोल, सही सही बोल। हम एकरा के कुछ भी उपाय हो जाई लेकिन ना छोड़ब। सही सही बोल, क्या हवे बोल? जीन हनी। जीन हवे? हाँ का उ बेचारा तोरा के दुख देले बरे? ई हमार बहुत पसंद भी है, हम एकरा से शादी कइले बानी। ना जीबे तू? ना ना जाई। यही में तोरा के जरा दे, समझ ले। हे मैं तोरा के भस्म कर देबे में। सही बोल क्या हवे? ए बोल क्या हवे सही सही? हम जीन हनी बोल देनी नु। ना जीबे से? ना ना जाई। हाँ गुरुजी, सोमरस गोर के ले आ। वो घोर दी जोन बच्चा रोल है। जरूरी है। हाँ चल डाल दी। सन मनी, ठीक है ठीक है। बोल क्या हवे? सही सही बोल, बोल सही सही क्या हवे? तुहे हमरा के चिनस की कहानी चुड़ैल हनी रे। चुड़ैल? हाँ कैसे आइले रे? कैसे आईनी, कैसे आवल जाला? बोल। ऐसे ना जीवे, तोरा के यही में झोंक दे आग में, समझ ले। बहुत दिन से परेशान कइले बड़े तू। बोल सही सही, अभी तोरा पोषक बा हमरा। बोल बोल क्या हवे? बाबा और कोनो उपाय करी, बोले के नाम निकले देखत नहीं का तना कछले भी है। बोल बोल सही सही बोल, ना कुछ तो भी हो जाई लेकिन ना जाई। ना जीवे। ना अब बुझा गइल, तोरा के यही में अब जारे के पड़ी। चल ले है भभूत। एकरा के थोड़ा खा लिए हाँ आ देही में घस लिए, ठीक न? ठीक बा। आ भभूतिये के भरोसा नत रहिए, कुछ हाथों गोड़ चलाइए। ठीक बा। चल चल सही सही बोल। चला हाँ गुरुजी। चल, ओकरा के जलान देवे के बा, ऐसे ना जाई। रुक जाए यहाँ कोई नहीं। धर छोटा ओकर ना। चल अरे ना ए बाबा, हमरो रा गोड़ पे गिरा तनी, हम बहुत नौटंकी कइले बानी, कैसे बहुत हमरा के ताना मारत रही क्या है रे? खातिर। क्या है बोल? यही के चलते हम भीरी पंजरा नाई करा ठेकत रही। ओ एक दोसर गुरु बात पे गुरुजी। बात मानो। हाँ तो तोरा कुछ नहीं खबाइले कर मतलब? ना ए बाबा, हम नौटंकी कइले रही। नौटंकी के ले रस नो। हाँ अब आज के बाद ना करबे ना, अब हमरा के ताना ना मरियन तो हम ना नौटंकी ऐसे करब। अरे तो हाथना पैसा बर्बाद करवा देले तू दवाई बीरो कराए में। तू हे नु हमरा के मोटरसाइकिल खातिर ताना मारत रह। हम ताना मारते तने माने पति पत्नी में मजाक ना होला। ना ऐसे मजाक ना नु होला, रोज मार पीट मोटरसाइकिल खातिर ना।
हम का जानते नहीं बाबा की हाथ में नौटंकी रख दी। अब ऐसा ना करबे। नहीं बाबा अब ना ऐसे करब। चल ले दे दी बाबा के बढ़िया ले सुधर जावी। त्रिकाल बाबा के तोरा पर समझ ले कि अगल बगल के छाया बा 21 दिन यूज करिए करा के खाइए सब ठीक हो जाई। ठीक बा। त्रिकाल बाबा की जय, त्रिकाल बाबा की जय। चला ला जा तू अब स्वस्थ हो जेबे एक नंबर के जा जा जाति बाबा हम जा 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 एकदम त्रिकाल देव बाबा के नाम के लेके जप। चला हाँ गुरुजी अब हम अंतर ध्यान होकर ठीक बा गुरुजी हम तो देखे ले हत आई भभूत ले लो। नहीं गुरुजी अब जहाँ एने ओने कुछ करियो सा हाँ मार दियो जल के राखो जियो सा। एकदम हे ये जमरा लगी ले बटी का रे ए जे करे रे रे ई का बाबूजी ए जे है का ले है जा रे हमर पतो के उगु उगु अरे रुक अरे बच्चा सुनी। हां तू बात उगु पहले उ हाथ मत आवा हमर इज्जत है दर्जा मिले का रे बड़ा हाथ पतो के रे आई अरे रुकी बाबूजी रुक बच्चा हमर सुनी। को का बताओ का दे हई बताओ हई विज्ञान कहां गोई तोरा पढ़ा लिखा हम का के नजर रे आई हई अब हमर पतो बुझाई करा रे तू तू कर रहा रे क्यों रे ला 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 सब ला बाबा क्यों हई हटे रे कहीं खत रे ओए गुरुजी के मार अरे रे ओए भागा भैया हमारा तरफ से सबके प्रणाम बा। हम 15 बरस ले भैया ठगत रही ठगी करत रही हम गुरुजी मिल के करत रहनी है। आज हमार जौन बा ज्ञान खुल गई अब ऐसे हम कबो ना करब। ई सब अंधविश्वास है भैया एकरा के दूर करी जरूर सब मिल के। तो हमनी के चैनल रहे देवर भोजपुरिया चैनल हमनी के ज्यादा से ज्यादा चैनल के सब्सक्राइब करम जा और हमनी के पूरा टीम के सपोर्ट करम जा। तो धन्यवाद। भैया रौरा सब देखनी जानू कि कैसे भैला अपना पति के हम परेशान करनी तो ऐसे रौरा सब न करम जा जेकरा घर में होतो हो कि तो अपन बुझ समझ के अपन मतलब माने अपन घर परिवार चलाइम जा। आ हमनी के वीडियो अच्छा लगल तो लाइक करम शेयर करम चैनल के सब्सक्राइब करम आ कमेंट बॉक्स में जरूर लिख के बताइम कि हमके वीडियो कैसा लागल। तो इतने पर दी विदाई अगला वीडियो में फिर मिलल जी। जय हिंद जय भारत जय भोजपुरिया समाज। जय भोजपुरी समाज।